रखी सारे घर में। ए बेबे, झाड़ू तो सुबह काढ़ी जाएगी और के रात में काढूं? गोबर में तो बांस आवा है दीदी, मैं गोबर आबर कोनी गेरण जाऊं। आप ओसण दो चून, मैं पो दूंगी। ठीक सै बेबे, ओसण लूंगी मैं, और पो दूंगी। ठीक सै दीदी, वो फिर आपकी मर्जी। ना ना, कोई बात होगी तो मैं बता दूंगी तन्ने। फिर इतनी मतलब मायूस क्यों है? के मतलब बताओगी मेरी धी? पूछोगा? हाँ। बात इसी सै ना, म्हारे पार कोन चाले। काम की गेज हूँ ना तो खाट पे बैठी ने सब किमे चाहिए। बता, मैं सारा दिन उसके पीछे लगी रहूंगी। बोली खाट पे सेवा जी और बोलते सिर पै आवे है। उसकी तो भाई सोच खराब सै, अर पीछा की मिली सपोर्ट, ये मैं करके ल्यूं एकला। ले बाबू, रोटी खा ले। रोटी लिया भाई, लिया ले। ये के बाद घी चोपड़ तो धर लिया थे, सूखे रोट लिया है कती। के हल्का चल लगा बाबू? बेटा देखे, या माणसां की इज्जत होया करे। अरे मैं या पगड़ी तेरे पायां में धरूं सूं, तू मेरी इज्जत ने मत ना तारे। ये तू मान जा। मन्ने ऐसी पगड़ी घणी ए देखी है बाबू, मन्ने। ले भैया, चाले कर दिए बालकां ने। मन्ने तो न्यू सोची थी, अब पागड़ी की इज्जत बहुत बड़ी हो सै। और भाई, बोड़िया ने तो चाले कर दिए। और जै कहवै सै यो काम जब वा कर देगी तै तलाक आला, अर कोर्ट में एक बार ना हम खड़े होंगे, एक बार ना बोड़िया खड़ी होगी। मरणा तो उस दिन भी सै। बस भाई, वो दिन देखण तै अच्छा है ना, आज अपनी लीला समाप्त कर दिया भाई, चाले कर दिए भाई। अरे नंबरदार मेरी गैल पगड़ी के भी ठोकर मार दी। दुश्मन भी ना करे इसे काम तै, जिसा काम बोड़िया ने कर दिया। बस भाई, आज रात हो गई, बस कोन्या। उस बेइज्जती तै अच्छा मर जाणा है, ठीक सै। हे भगवान, के यो दिन भी देखणा लिख्या था। बड़े तो लोग। ले भाई, बस। सेठ इतने दिन का था तो। हाँ, सिलाई मशीन पर रखी है, थैली है, तो उसमें देखो। ले भाई, बस, हो लिए। बाबू, बाबू, के कर रहे हो? अच्छी बात कर रहा है। अरे ने, नीचे उतर, नीचे उतर तू, नीचे उतर। बैठ, बैठ बाबू, बैठ। बैठ गया भाई। के बात, बात बता, एक बात बता, तेरे तै तो हम इतनी उम्मीद रखां थे, जब तेरे किमे हो गया तो हम के करां बाबू, न्यू बता ने। भाई, होण में कोई कमी कोन्या रही है, अशोक रही, बेशक अपना काम करो भाई। और भाई, मैं तो देख, जीवण का राह मेरा रहा नहीं, मैं जीऊं कोन्या। जब किमे बात भी हुई होगी, तू उड़ै काका अर तू बैठे थे, हम बाहर कर दिए, इसी किमे बात भी हुई होगी कि भाई या इसी नौबत आ गई भाई, घाल के यो जेवड़ा भाई फांसी खाने की सोच गया तू। किमे तो बात हुई होगी, किमे तो बता मत नहीं। बेरा या के सै? या इज्जत है बुजुर्गां की। बुजुर्गां की इज्जत आज ठोकर मार दी इसके। किसने, बोड़िया ने? मतलब जो पगड़ी तार के धर दी थी, ये बोड़िया इज्जत सै कुणबे में। तू भाई इसने बुलाने का मत जावे। भाई, तेरे ताऊ नंबरदार के आगे पगड़ी का ठोकर मार दी। मैं जीऊं तो जीऊं क्यूकर? एक बात बता चल, वो तो निकम्मी औरत सै, उका के बिगड़े हैं? जै ल्याहड़ी चली गई, वो तो और दूसरी जगह, हम बाबू कड़े तै ल्यावांगे, न्यू बता दे ना। अरे वा गई जब भी बाबू तो मर गया समझ, इज्जत देखे समाज में जिसके बालक ब्याह पाछे डगर जा ना, वो माणस बेशक जीवते हो भाई, जीणा कुछ नहीं रहंदा रे। चाले हो गए। लाले नहीं, तेरे के हो जा, फिर म्हारा की रहा था, न्यू बता ना। तू तो म्हारी उम्मीद सै, तेरे सहारे तो यो घर चल रहा है। चलो। चल घरां चलांगे, ए बूढ़े बात करांगे आज, आर पार न्यू बता, वा जा तो गई है, जागी वा, म्हारा रह भी कोन्या, ठीक है, पर एक घरां तो चाले। भाई, मैं घर ने क्यूकर बड़ूंगा ना, ये बात। जो बाबू मैं कहण लाग रहा, तू एक घरां तो चाले। मैं भी तो सोच समझ, जो वो जाएगी, जो वो उतरे ली, न्यू लाले तो उतरेगी, जा तो म्हारी दाव कट ली, पर ये बात चाल तो सही, यो भी राह करी बात बांध दे हम, या भी कसर क्यों छोड़ी? ठीक है भाई। ठीक है, आ जा। ले आ जाओ। आ गया भाई। आड़ै बैठो। ठीक है। बाबू। हाँ भाई। हो तो गया कर रहा था मैं। चाले हो गए भाई। दुनिया मिसाल दिया करेगी मैंने। मिसाल बनी थी भाई। है ना? है? मैं ही मिसाल तो डरता ही करूँ था यो काम। ठीक सै। क्यूकर समाज में जा हमारा, मैं जिब बैठ कर मौका पिया करता, मैं क्यूकर पीऊंगा? कुछ ना, तू माड़ा मन मना करे, देखी जाएगी जो कुछ होगा। अरे माणस धोरै आया करते, बूझ्या करते, पर मन्नै इब आदमी तै डर लागण लग गया। नहीं, लेकिन मेरे घर में ही ऐसा हो गया। कोई बात ना, नहीं आऊं, नवीन कड़ै गया? नवीन रहा? अरे यो भाई, देख ले। नवीन। हाँ भाई। मेरी बात सुणे। सुणा। तलाक मांगे है। हाँ। मांगे है ना? तलाक मांगे है भाई। समझ गया होगा? समझ गया। तलाक दे दे फिर। दे दूं? दे दे। ठीक सै। ठीक है ना? तलाक के दे। अरे भाई। बाबू थोड़ी आन रुक जा बस। अच्छा, के कह थी? तलाक चाहिए तन्नै? हाँ, आज तलाक के दूंगा तलाक तन्नै। चाहिए मन्नै। और आड़ै ठाण की जरूरत नहीं है। के कर देगी? सारा कुणबा जेल में पा पिटोगे। हमने जेल देख राखी, सारी जेल देखी। आ जा तू। हमने जेल। रख के, रख के क्यों यहाँ से? रुक, तू तो भाई बाबू की सुन ले, बाबू के कहे? यो काम कर दिया ना, तो जो ये कहे ना, वो सच्ची हो जाएगी। कोर्ट तै थाण्या तै तो हम इज्जत के मारे डरां थे, ठीक? और वो एक काम तू करण लाग रहा है, तू तो और पाँव ऊपर करेगा इनका। तो इब के राह करेगा, नू बता। मेरी बात सुनो, तू जाए भीतर, और उरे ना आ जा, मैं धोरै। अरे बैठो। बैठ उरे ना। बैठ जा। बावळे। बाबू, एक बात, मैं तेरी बात काटूं। हाँ। एक दो टिक जाए ना, तो यार कति शुद्धि हो जाए। ठीक है, हाँ, एक तो काम का पकड़े आएगा। अच्छा, एक बात बता, एक दो टिक्यां तै सुधर जाए, और जे एक दो टिक्यां तै और बिगड़ जाए तो? हाँ यार, बावली बात मत करो, हाथ ठाओगे तो थाने में भी जाओगे। भाई, मन्नै ना आगा ठीक लागता, ना पाछा ठीक लागता। मेरी बात जब थारे समझ में आ जा तो एक काम कर छोरे, भाई बाबू, ठीक इसका है। झोला करके तैयार और टेम पड़िया से बगना है। इसने इसके घर में खंदा दे। या बात भी ठीक सै बाबू। समझ भाई, गया? समझ गया। बाबू ठीक है, क्यों कहे, सुन ले मेरी बात। ये लाले हम ही के टेक दिया। और ये सीधी थाने में खड़ी हो जाए, मतलब दहेज ते ही तंग करे हैं कि भाई गाड़ी लेका, फलाना लेका। अरे वो काम तो या भी करेगी, दो चार टिक जाए, शुद्धि तो हो जाए। भाई, दो चार ना टेकनी। मेरे ते एक बात बता रहा, मेरे धोळ्या पे क्यों दाग लगवाओ? ले, ठीक सै। मैं महिला मंडल में खड़िया होण का माणस था। ठीक सै। मन्नै ब्याह है तो न्यू करके था, मगर कोई बात ना, बिना बाप की बेटी सै, आड़ै भाई बाप मिल जाएगा, यो कुणबे में रल जाएगी, ठीक है। पर बस 6 महीने हो गए खड़िया बासण का पाणी भी ना सै। गलत काम मत करो, जा उसके घाल के लत्ते का बे, और टेम से बचालती करो। ठीक सै बाबू, है? हाँ, इससे बढ़िया और काम सै कोनी। बिल्कुल सही कही बाबू, ये बात। हाँ। मैं देखा हूँ, कदे उड़ै जाके कोई टेक ना दे। ना, ठीक सै। ठीक सै ना? हाँ। हाँ। अरे भाई, बात सुन। हाँ। मैं जा सूं बैठक में। हाँ। सुथरी ढाल राजी राजी ना। भाड़ा दियो और ठीक। इसने भेजो। ठीक है बाबू। इससे बढ़िया और कोई काम सै कोनी, मैं बैठक में जा सूं। यो तेरा झोला ले, अर भाड़ा इसके मैं सै, अर यो राह देख, नाप जा। इसी जरूरत ना है मन्ने। राह नाप जाऊं, आगे दिखाऊंगी तमने एक जगह। अरे देख रखा सै मन्ने, तू चाल आगे ने। ठीक सै, कोई ना, जाऊं। डंडा छूट गया भाई, इसा थाने तै तो। माँ। हाँ, आ गई बेटी। हाँ, आ गई माँ। बहुत अच्छा करया बेटी, बहुत अच्छा करया, ना बेरा लाग जाएगी। आजा। ठीक है बेटा, चल बैठ, चा बना के ल्याऊं तेरे को। ठीक सै माँ। ठीक। हे भगवान, या कती छोड़ के आ गई कलिहारी, इब अड़े मन्ने ना जीण दे। मेरे जी तै कलेश राखेगी वे। चल, जो होगी वो देखी जाओगी। एक बार फेंक तो लूं इसने। रेडी, स्टार्ट। और सुणा बेटी? बस माँ, ठीक सै। घणा नाक में दम दे रख्या था। के बोले? बस ये नुए कदे हाथ ठाण लाग जावे, हाँ। कदे उल्टा सीधा बोलण लाग जावे। नु का खिंचवा देंगे सब ने। बस माँ, मैं धमकी दे के आ गई। हाँ। इब तो तन्ने देखना जो देखना ना है। मैं बैठी ना, तो क्या चिंता करे है? हाँ, तन्ने जो कही थी माँ, मैं तेरी कही होड़ी सारे काम पूरे करे। ठीक सै, तो आराम तै खा पी मौज ले। ठीक सै। काम करणा तेरी भाभी है। ठीक सै माँ। अरे, पर आराम तै रह। ठीक सै। आ गई पूनम? हाँ, आ गई भाभी। ले, पानी पी ले। और ठीक हो भाभी? हाँ, मैं ठीक हूँ, तू बता। बढ़िया। और घर परिवार सब राजी? सब राजी, सब ठीक ठाक। इब रोटी बना दिए जीजी ताई, चा तो मन्ने बना दी थी। ठीक सै, बनाऊं। नवीन। हाँ भाई। सुसरा कलेश तो घर ते लिकड़ गया। कलेश? थाना था, थाना। थाना नहीं, मेरे एक डर और चढ़ रहा है। जब सच्चे रिपोर्ट दे दी और केस लवा दिया, कदे बाबू इब के अंदर बेरा पाट गया था, कदे खेत में ना लटक्या पाओ, और ऐसा बैठ जाएगा भाई। क्यों बावला हो रहा है तू? इब तो पिंड छूट गया अपना, इब घबराने की जरूरत कोन्या। वे तो चाहवे नु थे अक आड़े आ जा। या सारी सीख उसकी माँ की दी होड़ी थी, मैं तन्ने पहले बताऊं नहीं था। अरे इब के घबराना, इब तो पिंड छूट गया। एक काम करना पड़ेगा इब, केस तो वे करेंगे, ठीक सै। सही बात है। पैसा का जुगाड़ कर ले। भाई, जब पाछा ही छूटे है, हाँ। तो पैसे की चिंता मना करे, ठीक है? पैसे दे देंगे, बाबू आ जाए, बाबू तै बैठ के बात कराएंगे, ठीक है ना? न्यू एकदम तगाजे तै काम ना होया रे भाई। और जो बड्डा बूढ़ा बताओगा ना, वो सही बात बताओगा। चल ठीक सै तो। ठीक है ना? बाबू आ जाए, देख लेंगे, ठीक है ना? ठीक। इतना होया हूँ तुम्हारे खेता का नहीं। हाँ, देख है वे। देख, मैं एक बार जा आया हूँ, सुने। ठीक। देख ले बाकी। ए पूनम। हाँ भाभी। चल मेरी गैल खेत में चल तू। खेत में? मैं? जब खेत में जाना होंदा भाभी, तो मैं उड़े ना काम कर लेंदी। पूनम, काम तो करना ही पड़ेगा किमे। भाभी, मेरे बस का कोनी काम करना। ये हाथ पैर तो हिलाने ही पड़ेंगे। हिल रहे हैं, हाथ पैर बतेरे हिल रहे हैं भाभी। अरे क्या हो रहा है? क्यों रोला कर रही हो? क्या बात सै? किमे भी ना माँ। और क्या बात है? खेत में चालन की कहवे थी पूनम ते। फिर ये खेत में जाओगी? तू क्या ती ले रखी है? मेरी बेटी खेत में ना जा, बैठ बेटी। माँ, मन्ने तो करना ही है। हाँ। मैं यूं कहूँ थी कि इतना मैं बैठी हूँ ना, इतना या कुछ नहीं करे, ठीक है? पेंशन बहुत आ मेरी, बैठा खुआ दूंगी अपनी बेटी ने। तम रहे दोनों। ठीक करो। सै। हाँ। मैं कर लूंगी आप। कर लो, चलो। आ जा साढ़े। सुनो के? हाँ, बोलो। मन्ने आपसे एक बात करनी थी। बताओ। ये देखो, पूनम अड़े आ रही है। और किमे काम की कहूँ मैं, तो सीधी खाण ने आवे मन्ने। वो तो बेरो है मन्ने। तड़के ही खेत में चालण की कही थी मन्ने। अच्छा। पूनम ते। तो बीच में माँ आ गई, अक मेरी बेटी किमे काम ना करेगी। अब किमे काम तो करना पड़ेगा। काम तो करना पड़ेगा, के करां, तन्ने भी बेरो है। इब भाण नै कह द्यां तो न्यू सोचेगी मैं घर तै छोड़ के आगी, मैं भाई नै भी अच्छी कोन लागूं। देख, तू भी समझदार है। इब मान के मैं उन्नै कहवां तो माँ न्यू कह देगी, तू मेरा तो एक था अर वो है, आपां न्यू करांगा, तो वा भी देख अच्छी बात कोनी लागै। समझदार है ना? देखो, बातां का मन्नै भी बेरा है, अर इब के करां तो बता इब। इब न्यू बताओ, मैं किमे घर के काम की कहूँ तो सीधी नाट देवे है कि मैं आड़े काम करण कोनी आ रही। बाहर के की कहूँ तो माँ कोन जाण देंदी। न्यू क्यूकर चलेगा? के बताऊं भाई? मैं एकली कद तक करूंगी? बात तो या भी सही है। इब थारे न्यू ही रही तो देखो, मेरे तो बस की कोन्या। मेरा तो जीणा हराम कर रख्या है। और न्यू ही रही तो मैं अपने घर नै चली जाऊंगी। जब थारी सुलट जाए तब मन्नै ले आइयो तम। देख, मैं बताऊं, सारा एक साथ तो देखो होया नहीं करया करै, तू समझदार है। घर ताईं जाण आली बात तो देख ल्याओ मतना, पर बाकी ठीक सै, मैं के मन के मैं सोचूंगा, करूंगा, बेबे का भी राह भी करूंगा और अपणा भी करण की सोचूंगा मैं, देखां। ये वो ठीक या सै। तो कती छोड़ के आगी उड़ै तै। इब आगी तो इब के करां, इब बातचीत तो करांगा मैं तो, हम उस साथ बातचीत करके किसे ढाल तै समाधान काढांगा। तू काम कर ले जा। तो फिर माँ भी तो कोन समझांदी उसनै। तो वो बात तो वा आ जा है नहीं, माँ नै कहवां तो बेबे न्यू कही, मेरी माता ही न्यू कहे, बेबे नै कहवां तो माँ न्यू कह दे, मेरी बेटी की सुहाणी कोनी थारै। बात तो उरै भी तो आ जा है ना। चल, सोचूंगा मैं के मन के मैं। देख लो। ठीक सै, कर ले काम। ठीक सै। के करां भाई, जान मरण में आ गई। इब उरा का अपणा देखूं तो गाम तमाशा देखूं, मैं मेरा भी किस तरह खो दूं। माँ की ना मानूं तो मुश्किल, बेबे नै के मैं कह द्यां, भाण नै सुहाण कोनी। माँ। हाँ बेटा। माँ, मन्नै एक बात बताओ तुम। अच्छा। बड्डा स्याणा घर नै बसाया करै, उजाड़्या करै? के बात होगी बेटा? हाँ बेटा। तन्नै फोन करके तो या छोरी बुला ली, तन्नै इसका उजाड़ दिया। इब या काम का हाथ लगावै नहीं, वा करै नहीं, तड़कै वा भी छोड़ के चली जागी। इन्नै मेरा उजड़ेगा। बड्डे स्याणा माँ का घर नै बसाया करै, उजाड़ा नहीं करया करै। अरे छोरी, तन्नै भी सोच समझ के रहणा चाहिए था उड़ै। बेबे, काम करी पार पड़्या करै घरां में। ठीक सै भाई। भाई, बात तो तू सही। बेटा, तू 5 मिनट बाहर जा, मैं बेबे दो बात कर लूं। ठीक सै माँ, कर लो बात। बेटी। हाँ माँ। भाई देखे, बात तो ठीक कह सै। हैं, न्यू तो के उल्टी सुल्टी मन्नै लगाई, अर के मैं तन्नै भी गलती करी। हाँ माँ। उड़ै उनका उजड़ गया, अर आड़ै तू भाभी तै बैर बांधै है। तो आड़ै काल नै घरां चली जाएगी तो हम तो फिर रहगे एकले। ना, ना माँ, इसा काम कोनी ना। बात तो सही कहे बेटी। देख, हाँ। काम तो जित रहोगे, उड़ै करणा पड़ेगा। इसतै अच्छा क्यों ना तू अपणे घर आए जाके अपणा बसा ले, अपणा काम कर ले। ना, ठीक सै माँ। ठीक है ना? मैं तो बेबे यही समझ में आप गलती करें हम। ठीक सै ना? कोई ना। आगी समझ में तो? हाँ, आगी माँ समझ में। काम करके मैं अपणा काम उरै करणा है तो माँ, मैं काम करके अपणा है ना घर बसा लूंगी मैं। बात सोळा आने की तेरी बेबे। इब न्यू कर ले, मैं भाई नै खंदाऊंगी आज। तड़कै चल्या जागा उड़ै। हाँ। और करके आओगा तेरे सुसरे तै बात, तेरे जेठ तै। ठीक सै माँ। खंदा दूं? हाँ, कोई बात कोनी माँ, भेज दिए। ठीक है बेटी, ले मैं बोलूं उसनै, कित गया। हाँ माँ। आ गया बेटा? हाँ। बेटा, मन्नै बेबे भी समझा दी। ठीक। अर के मैं गलती मेरी भी थी। हाँ। देखे, मैंने थोड़ी सी भी बालकां की तो मेर आया करै, पर मैं थोड़ी हद तै ज्यादा मेर लेऊं थी इसकी। जो बात तन्नै कही मेरी समझ में आ गई। तू न्यू कर, तड़कै इसके सासरै जा। अच्छा माँ। और चौधरी तै बात करके आ, और उन तै एक बार बात करके आ, न्यू कह न्यू न्यू भाई गलती होगी। ठीक सै माँ, मूसा कन जाऊंगा मैं। हाँ। भाई उननै भी बातचीत करांगे, मूसा भी बड्डा स्याणा आदमी है। ना, समझदार आदमी। हाँ, वो उननै भी समझावैगा, फिर आपां भी अपणी बेबे नै समझाई है, कहवांगे। ना, गलती सलती होंगी तो दोनों बड़ तै माफी साफी हो जाएंगी। हाँ ना, एक बार तड़कै हो आ। ठीक सै माँ। और बेबे समझा दी मन्नै, कोई इसी वो कोन्या, समझदार है। ठीक सै माँ, तड़कै चला जाऊंगा मैं। ठीक है बेटा। ठीक। कोई ना माँ, मेरे पै भी गलती होगी। कोई ना बेटा, ये तो होती रहा करै। पर इबे मतलब इतनी होकर भी सुधर जाएंगे जब भी। ना माँ, बड़ी बात सै। ये गलती कोनी करनी, सुधारनी है ये। ठीक है बेटी। मेरा भाई का उजाड़ के मन्ने के मिलेगा माँ? सही है बेबे, तू न्यू कर, इब तेरी भाभी का हाथ बटा ले, एकाध काम करवा दे जा। ठीक सै माँ। बात तो छोरे ने सही कही, मेरे भी आँख लगा दी, गलती कर रहे थे हम। देवट बालक में अक्कल आ गई। चलो। रे कड़े गए घर आले? कोई दिखता है ना? अरे आइए मनोज। राम राम जी, राम राम। राम राम, क्या हाल भाई? बिल्कुल बढ़िया जी, अपनी बताओ। बैठ जा भाई, बैठ जा। मौसा भी ना दिखे, कड़े गए? बैठक में जाके आया था मैं तो। भाई, तेरा मौसा जा रहा है गाम में, वो ढाल चला जा रे, ताश तूस खेल ले। हाँ, भी बूढ़ा बडेरा आदमी है। टाइम पास हो जाए अपने ठीक सै। मैं गया था, आया था, वो बातचीत कराए के मैं? हाँ, के बात होगी? जरूर, वो आ जाए नवीन पे। हाँ, एक बार मौसा ने बुला लो। ठीक है। हाँ, बुला लो। अरे यो क्यूकर राह भूल रहा आज? राम राम जी, राम राम। ना थारी भाई राम रमी खूब, आज क्यूकर राह भूल गया तू? राह तो जी हम के भूलां थे, आप भूल रहे हो। ना भाई, हम तो भूल गए जमा। ना, न्यू भूली कोनी पार पड़े जी। हमने जरूरत भी के है इब उस राह की, न्यू बता ना जी, ना जी, हमने जरूरत है जी। ना, थमने तो जरूरत है, तो ये काम में ना होता। नवीन देखो भाई जी। दे रिश्तेदार घरां आया है। हाँ। ठीक है, तो भाई मेहमान की आ बैठ करी जा रही, ठीक सै, तू एक वाह, काम कर। मेरी बात सुन, वा आड़े तो गई सै ना, तो वा इन रिश्तेदारां धोरे तो आई थी वा भी। जब एक बात बता। हाँ। जरूरी थोड़ी है भाई, वा निकम्मी है तो भाई उका भाई भी निकम्मा हो। कौन भाई निकम्मा है? ना जी, सारे एक से थोड़ी हो। सारे एक, कोशिश थम सारे एक से, थम सारे एक से। देखो जी, वो अपनी अपनी सोच हो है, मेरी बात सुन तू। बाबू ने बोले। के करेगा भाई बाबू? बाबू, इब ती बाबू ने के करया है? बाबू ने सही कर दिया जो कर रखा है। ठीक है ना? इब के करना है? न्यू पार ना पड़े भाई, साहब, न्यू पाए से पार नहीं पड़या करे, दो परिवार मामला हो जाए जी। जा तू, बाबू ने बोले, जा तू, चुपचाप खड़े हो। ये ले। समझा ना? पार घेरेंगा ये भी है। और सुना, घरां सब राजी खुशी? मौज बहार है जी, अपनी बताओ। बस ठीक ठाक है, बस हो रहा गुजारा। चलो जी, बहुत बढ़िया। हाँ। गुजारा होना चाहिए। और बताओ जी, काम धंधा किसा चल रहा है? काम धंधा बढ़िया है। चलो जी, बहुत बढ़िया। ले बाबू, आ जा। ले बाबू। मौसा राम राम। राम राम, राम। आ जा बाबू। बैठो मौसा। और भाई, परिवार में ठीक ठाक सारे? मौज बहार है मौसा, आशीर्वाद आपका। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है भाई। के काम आया था मौसा? हाँ, बोल भाई, काम। न्यू मौसा, हम तो फिर भी टाबर हां आपका आगे। भाई, म्हारा पिताजी होता तो सौ बातचीत कर रहे हैं, हमारा पर या आफत कोनी आवे आज के दिन। अच्छा, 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 भाई, बता। देखो, मैं आपके सामने आज भी बालक हूँ मौसा। मेरी भाण ने जो भी गलती करी है, उनके लिए मौसा मैं माफी मांगू हूँ। भाई, तू माफी मत मांग, तू अपनी जगह पर सही है। ना तो देखे कितने दिन हो गए गई ने, इब ना तो आड़े सम्मन पावे, पुलिस वाले पावे खड़े। बिल्कुल सही बात। बाकी ये तेरी मैं समझदारी मानूं भाई। ये बाबू कोई ठीक कोन्या रे, फैसला कर मत लिए। अरे मैं तेरे मारूंगा जूते, बाहर हो ले तू, चले जाओ रे। तो बड्डे स्याणे बोल रहा, उड़े तेरा सुसरा लग गया है बोलने। न्यू मौसा, भाई मेरी भाण की गलती है, मेरी माँ ने उसकी साझेदारी ले ली है, सह ले ली। मैं इब देखो दोनों पाटां बिचाळै आ रहा हूँ। ठीक बात। मैं मौसा इब भी न्यू चाहूँ भी थोड़ी समझदार है, हमने उठ बैठ का बेरा चालण लग गया है, तो मेरी यह समझ आई है कि भी इब वो घर भी न्यू का न्यू जमा रह जा साहू जी, यो भाण का घर भी जमा जमाया रह जा। देख, हमने तो भाई मनोज जी सा है, बहुत कोशिश करी। अरे जिब न्यू बता ने, बात लागी रहती डांगरां की ढाला। अरे इन्हें बैठी ने रोटी देवे भाई, यार बैठी ने सब किमे चाहिए। हमने हाथ ही जोड़ लिए भाई। न्यू जी भाई। उसने काम करया ना करया, उस हमने बेरा है जी, म्हारी भाण है। देख मनोज, ये बात तो देखो, तुमने भी बेरा सै। बेरा और ना ते देखे, बालक दूसरे घर में जाके नर उल्टे आवे है, समाज में इज्जत सबकी जा सै। थारी भी गई सै, मन्ने गई है, हाँ, बिल्कुल गई है। और मन्ने तो कई बार विचार भी करे, इन बालकां आगे तो मन्ने बताई कोन्या, पर मन्ने न्यू विचार करे कि भाई, कहता मैं जा, फिर मैं भाई हो सके है कदे या बात सिरा ना चढ़े, हैं? और बाकी भाई तू आया सा ना, तो बहुत तेरी समझदारी की बात सै। और न्यू करिए, तड़के भाई, तू आज तै डट, तड़के ना तेरी गेल चालांगे। मुसा, तो डटण का टेम कोनी, मैं भी थोड़ा सोच समझ के आया हूँ। मन्ने एक बात बता दे भाई। हाँ जी। ये उन बालकां के समझ में आ रही है बात? बिल्कुल आवेगी मुसा, समझावांगे, मैं भी समझाण लाग रहा हूँ और आप भी बैठांगे, आपस में बातचीत करांगे, समझावांगे। और देखे, वा समझ जाएगी, यो जितना बखाद था ना, हाँ मुसा। यो भाई तेरी माँ की ओड़ ते होया था। देखे, बालक किसे नै भुंडे नहीं लागते। कोनी लागते भाई, चाहे वो 10 दिन में अपनी छोरी तै बात करो, हमने क्या एतराज? पर देखे, जिस हिसाब किताब की बात वो करे थी ना, या अच्छी ना थी। एक दिन मैं भीतर नै चिलम भरण आ गया। अच्छा। और फोन पे बात चल रही, माँ मैं आप बड़ ला दूंगी, तू चिंता मत करे, तन्ने कही थी मैं वे काम करूँ सूं। और भाई 15 दिन पाछे यो त्योहार दिखा दिया था। 1.5-1.5 घंटा फोन पे बात चल रहे हैं। अच्छी बतलाओ फोन भाई, सब राखे सैं। अरे मन्ने ये मिलाणा भी ना हो, इन बालकां ने मेरे ते भी दे राख्या सै। पर जायज जगह जो चीज बरती जा ना। हाँ, जायज बात जायज जगह सही अच्छी लगे। बिल्कुल, वा चीज जो सही जगह बरती जा, वा सुथरी लाग्या करे। फोन पे बाबू राजी खुशी की बूझी जा रे, न्यू थोड़ी कि भाई इनका बल चढ़ा दे, न्यू कर दे। चलो, कोई बात नहीं भाई। देखो, चलो, फिर भी न्यू है, देखो, मेरी थोड़ी लिहाज शर्म रखो भाई, मैं आपके सर माथा आया कोई बात कोनी, हाथ जोड़ने की छोरे कति जरूरत कोनी। हमने बालक भुंडे नहीं लागते। म्हारा भी यो ये था, अक भाई उरे ये दोनों बालक आपस में गुत्थम गुत्था हुए, जे कोई ऊंची नीची होगी, तब भाई फिर आदमी ना आवे बोहड़ कने। कोनी आवे मुसा, कोनी आवे। डांगर पशु आदमी महंगा सस्ता और खरीद ल्यावे। भाई जो बालक धरती पर तै गया वो कित्ते आवे? कोनी आवे मुसा। ठीक सै, न्यू अलग अलग करे थे ये। और भाई जा तो बेशक खूब राजी राजी होकर जा, तड़के भाई आवांगे और बातचीत करके ना, और उन बालकां ने अपने ना गैल ले आवांगे। हाँ। ठीक सै ना? पर उस जगह भाई हम भी समझावांगे उसने। समझावां मुसा, आप भी समझाइयो, हम भी कहवांगे, तो दोनों परिवार है। ये सारी बात भाई उड़े ही करांगे, तेरे ते के उलाहना देंगे, ठीक सै ना? भाई तड़के जब भाई चा पानी पिया ही है कि मैं? हाँ, पी ली मुसा, चा पी ली। चलो कोई बात नहीं। अच्छा मुसा, मैं चालूँ, हैं? हाँ, ठीक। अच्छा, ठीक है भाई। अच्छा मुसा। ठीक है भाई, पहुँचावांगे तड़के। बाबू। अरे वो छोरे ने बोल, उरे ना। उरे ना रे तू। एक बात, एक बात है बाबू, वो रुक जा पर, 2 मिनट रुक जा ना, तेरे कान पे मारूंगा। अशोक, तू भी रुक। हाँ भाई, तन्ने मैं मरया ला लिया। इब ओड़ै फेर जागा। मैं, तू मेरे धोरै इब्बे छत्तेगा, और काम तो सारे पाछे होंगे। सुन मेरी बात। टेक के देगा जो माना है उन्होंने। अरे मेरे तो टेक द्योगा, या तो मेरे जचगी। उत फेर बेइज्जती करवाण ले जी बाबू ने तू। अरे मैं तो भाई बिनु एक कहूँ, उड़ै मत जाइयो। अच्छा, एक बात बता, जिनके ब्याह ओड़ बालक घर छोड़ के नै माँ बापां के रहेंगे, उस घर की इज्जत हो जा सै। तू के ला रह्या सै? ये मेरे सर में जो धोले आगे, इनकी इज्जत हो रही सै। अक भाई तू आड़ै, वो बालक उड़ै, इज्जत समझे तू? तो इसमें म्हारी गलती सै के या? सै। म्हारी के गलती है, बता? तेरी गलती सै। अरे यो वो सुनते कोन्या। मेरी सबसे मोटी गलती तेरी। मेरी गलती या, मन में छांगी कोन्या। छांगण का मतलब नहीं होता, मतलब वो समझाण का। देखे बालक जो बाहर तै आवे सै ना, आंती ए उसने घर के माहौल का कती ना बेरा पाटे। मैं भी तन्ने कह्या करता, कनाऊ तन्ने खेत में पावे तू बाजारां में। हाँ। ठीक सै, थारे रोज के जो चोंचले थे ना, ये तमने लेके बैठे सैं। और दुनिया का तो एक एक दो दो साल लिकड़ जा सै, थारे तो महीना ना लिकड़्या, उतनी पहला त्योहार आ गया। के घुट्टी प्या गया वो इतनी देर में? प्या ना गया, या सच्चाई सै। इब सारी मेरे ऊपर गेर, तो तन्ने भी समझाई थी। तू बात सुन एक मिनट, मेरी फाइनल बात सुन। जो करके आऊंगा, वा मंजूर हो तो बता दे, चाहे मैं कुछ भी करके आऊं। मैं तो नो भाई बात सुन ना, पगड़ी की इज्जत सै, उठ के जाऊंगा ना, तो भाई दबना अशोक हमने भी पड़ सके। बिल्कुल सही बात। और दबेंगे वे भी, जायज बात ना हम भी ओटांगे, गलती म्हारी भी थी। बाबू, बाबू, एक बात बता, तन्ने आज वा फेर पगड़ी वाला जिक्रा कर दिया, उस दिन वा पगड़ी किम्मे ना थी? उस दिन भी वा पगड़ी, अरे वा नादान थी। क्या की नादान थी बाबू? मेरी बात सुन, मन्ने न्यू सोची थी, नादान सै, हो सके सै, शायद इस इज्जत तै म्हारी बात दबी की दबी रह जाएगी। और जो बात चौखट तै बाहर लिकड़ जा सै, वा सामाजिक हो जा सै, वा घर में नहीं रहती। ठीक सै। और ईब जब बालक भाई समझदारी तै आ जा, तो सब तै बढ़िया सै। डांगर ढोर नहीं होते, तलाक न्यू मजाकां में ना होया करे, जिनके घरां में तलाक होई जावे, कुणबे उजड़ गए सैं। ठीक है, अरे यो तो गवर्नमेंट ने एक कानून बनाया, किसकी खातर था? जो भाण बेटी हकीकत में दुखी सै, दोनों धणी बीरां के रसूख मिलते नहीं और ना मिलण की संभावना, कानून तो ये उन खातर बण्या था। इब इसका गलत इस्तेमाल लोग करण लाग गए, तो इसमें सरकार की के गलती? भाई, म्हारे जो समाज के काम सैं, उन्नै हम करांगे, गवर्नमेंट पे कती नहीं छोड़ां। अर तड़के जांगा, ठीक सै, इब बता दे भाई, फैसला मंजूर हो तो ठीक सै, अर जै तू अपनी जाण में मेरे तै भी बड्डा हो गया ना, तो फिर इब बता दे, मैं टाल कर दूंगा। अशोक, गलत हो तो बताइए। बिल्कुल सही बात सै। इब वा तो गलती करगी, इब तू भी वा गलती करेगा। मैं न्यू कहूँ सूं भाई, मेरी बात सुण। उस दिन तेरे आगै थी, सारा काम होया। ईब उसमें या छोरा आंवती के भाई बुद्धि बाड़ दी इसने। हाँ रे। भाई, यार कितनी समझदारी की बात करी हो बालक ने, न्यू बता। तो तने जब वो भी वही केस होता, अच्छा। वो आड़े ना रोला करके चला जाए। हाँ रे। वो कुणबा एक सा सै। अच्छा, सुन मेरी बात। 3 महीने हो गए थे गए ने, कोई आया था? उड़े काग भी उड़ के ना आया। छक लिए। डट जा। के बेरा छोरा उठ के आया सै, उड़े के समस्या हो? हो सके है वो शर्मांती वा आंती ना हो झोला ठा के। भाई, रुसड़ नै मनावे नहीं, पाटड़ नै समारे नहीं, तो फिर क्यूकर काम चलेगा समाज में? ठीक सै बाबू, देख ले। जा, खड़्या हो, तू जा खेत में। ठीक सै। और तड़के भाई फैसला करांगे। बस। अरे अशोक, तन्ने तड़कै जाणा भाई, तड़कै की अपनी और छुट्टी मार, तड़कै उड़ै चालांगे। ठीक सै। ठीक सै ना, मैं जाऊँ बैठक में, हैं? ठीक है। हाँ, कर लो काम। माँ, मैं जा आया था मूसा कने। अच्छा। तो आज आवैंगे मूसा भी। चलो, सही हो गया। हाँ, उन्नै फोन करया था, न्यू बोले भाई सांझ पहुंचण का मैं। सही है, बाज ही गया। हाँ। चलो, यो काम भी निमटा। राम राम। ओ, आओ जी, राम। राम राम। मूसा, राम राम। साहब, राम राम। राम राम, राम राम। बैठ जाओ। और मौसी ठीक सै? ठीक बेटा। तो भाई, ठीक सुनीता, सो? हाँ, ठीक है मूसा। सुनीता, पाणी ले आओ, मूसा आ गए। ले आऊं। चौधरी ने। हाँ जी। इन बालकां ने समझा। समझा दिए जी। देखो, गलती हो रही थी, म्हारी भी गलती थी, छोरी की भी गलती, म्हारी छोरी की गलती थी। घणी बड्डी गलती करी। हाँ, देख। नमस्ते मौसा जी। नमस्ते भाई। पानी। लो जी, पानी लो। अके मैं अर मेरा बड्डा भाई लाग्गै सै नंबरदार, हम दोनों बैठे थे। मन्नै मेरे सर की पगड़ी तार के इके पायां में धर दी थी कि बेटी, इसे काम नहीं करया करे, इज्जत आले घरां में ये काम नहीं चाल्या रे। अर जै जो बालक घर छोड़ के लिकड़ गए ना, उन घरां में इज्जत ना होती समाज में। तै इसने तो मेरी पगड़ी के ठोकर मार दी थी। ना, घणी बड्डी गलती। मेरा आगे तो इसी लग गई थी, जै म्हारे कोई से बालक माती हो ना, तो कत्ल कर द्यूं ही, पर मैं इस बात तै न्यू डर गया, अगर छोरे की बहू सै रा, आगले के सोचेंगे भाई, की लालच में यो काम कर दिया। सही कहो। मूसा, उस बात का दुख हमने भी है। पर न्यू कहा कर भाई। बहुत बड़ा दुख है मूसा, फिर भी हम आप ते जितनी गलती भाण तै हुई है, हम खुद भी माफी मांगां और हमारी भाण भी समझाई है हमने। चलो, अच्छी बात है। हाँ। न्यू कहा करें भाई। ना, वो कहा करो, सवेरे का बोले, बोल्योड़ श्याम नै आ जाए ना, तो वो भी खोयोड़ ना होता। ना, इब तो गलती मान ली जीजी ने भी, और हमने भी दिखा है भाई, गलती होगी। न्यू कह रहे, बालक ने अच्छी शिक्षा दिया करे। हाँ। ये मौसी रे, वा दोनों 1.5-1.5, 2-2 घंटा बतला जा फोन पे। काम का टाइम हो जब मौसी का फोन आ जा, या मौसी का ना आवे तो वा कर ले। तो भाई कौन ओटेगा, न्यू बता दे। भाई घर नहीं, घर देख के तो जाए रहेंगे, तो या घर जागा बस। कोई ना जी, वो गलती होगी, पाछली बात छोड़ो। चलो भाई। ना जी, हमने भी कोशिश करी है, समझाई है, भाण भी समझाई है भाई, आप भी, मन्ने आप ताईं बात पहुंचाई है, मन्ने यो कदम ठाया है भाई, जो भी चलो, ये तेरी समझदारी सै भाई। नमस्ते बाबू। नमस्ते भाई जी। बाबू, मेरे से गलती होगी, अर ये मैं अपनी गलती सुधारना चाहूँ हूँ, और घर ने भी बसाऊंगी और आप लोगों की सेवा भी करूंगी। अच्छा, अच्छा, चलो जियो मेरे बेटा, जै ये काम ने भी कर देगी, तू न्यू समझ ले, जो आज तुम थारे घर में करोगे, वो तड़के थारे आगे पाओगे। ना बाबू, जो मन्ने अपनी पगड़ी कै ठोकर मारी थी ना, उसने मैं ऊंची ठा के दिखाऊंगी। चलो। उसकी शान बनानी है मन्ने। बहुत बढ़िया बेटा, ठीक सै, जाओ कर लो इतना आराम। ठीक सै, जो खंदा देंगे तेरे का छोरे ने। ठीक है जी, ठीक। क्यों भाई अशोक? हाँ, और है ना? ना, ठीक है, आ जाएगा वो। आ जाएगा। अरे। भाई अपना। हाँ। राजी खुशी बसाओ घर नै, ठीक सै, और इसकी बात भी बहुत सुथरी कही इसने कि भाई पगड़ी कै जब ठोकर मारी है तो इस पगड़ी नै ठाऊं भी मैं ही। सही। हैं? हाँ। बालक सै, नादान सै भाई, गलती सब तै हो जाया करै। बिल्कुल। इस तै भी गलती होगी। और आज ये अपनी गलती नै सुधारै सै, तब यो भी समाज के लिए बढ़िया संदेश है। बिल्कुल। हाँ। पर न्यू कहा करां भाई, जिसने समाई करी है, उसने बात सिरे चढ़ाई भी है। चढ़ाई, बिल्कुल। ठंडा आदमी, ठंडा लोहा, गर्म लोहे नै काट दिया है। सही कहो। चलो बाबू, घर भी। चल भाई। हाँ, और के। दोस्तों, यही हमारी कहानी थी, यही हमारा संदेश। देखिए, समाज में हर बात सोच समझ के चलना भी चाहिए, जल्दबाजी में कोई भी कदम नहीं उठाना चाहिए। जिसने अपनी बेटी नहीं समझाई, तो न्यू सोच लियो, अपनी बेटी का घर खुद उजाड़ दिया। अपने बालक नै समझावें, ठीक लखण लावें, तो घर बस्या का बस्या रह जाए। और सारी बहनों को मेरी तरफ से, जो गलती मन्ने करी है, वो गलती कोई बहन ना करे। जिसने सुसरा की पगड़ी कै ठोकर मार दी, उसने अपने बाप की पगड़ी कै ठोकर मार दी। तो जो गलती मैं करी बैठी हूँ, वो गलती आप में से कोई ना करे। भाई, लाइक और सब्सक्राइब जरूर करना। तो दोस्तों, फिर मिलते हैं समाज की एक सत्य घटना को लेकर आपके सामने। तब तक हमारी बीजीएन मूवी की पूरी टीम की तरफ से सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम।